प्रयाग क्वीन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, बाकी सब बात ला बाद में करबो, सबले पहली मुद्दा के बात में आथन। मुद्दा के बात ये हरे कि हर दिन मैं आप मन ला एक शायरी सुनात हूँ, तो हर दिन की तरह आज भी मैं एक ठन शायरी लाए हूँ। दरअसल ना, का होइस संगवारी, मोर माँ मन आज सुबह सुबह गाँव चल दिस हवे, घर में कोई नहीं है, मैं अकेला हूँ, तो जो फील करत हूँ ना, उही ला शायरी के माध्यम से सुनाना चाहत हूँ आप मन ला, ठीक है? तो ध्यान से सुनहू। माँ मन ह गाँव जाए बर होगे सुबह से रवाना, माँ मन ह गाँव जाए बर होगे सुबह से रवाना। आज के दिन ला मोला अकेला हे बिताना, आज के दिन ला मोला अकेला हे बिताना। ये सब तो ठीक है, लेकिन सबसे बोरिंग काम है खुद के लिए खाना बनाना। है ना? होथे ना, कई बार ऐसे होथे कि अकेला हूँ, मस्त एक से एक बना के खाऊँ, और कई बार ऐसे होथे कि एक झन हूँ, का बना के खाऊँ, है नहीं, एक झन के लिए ऐसे होथे। तो कौन कौन ला अकेला रबे त खाना बनाए में मजा आथे, कौन कौन ला बोरिंग लगथे, तेला कमेंट में जरूर बताहू। तो अभी तो मैं नहीं बनाऊँ खाना, भाभी बना के दिही। तो आ गई मोर खाना, तो चलो खाथन, ठीक है। अमारी भाजी ला ना मोहब्बत भाजी कथे, त कौन कौन ला अमारी भाजी पसंद है, मोला कमेंट में बताओ जल्दी जल्दी, ठीक है। चुल्ली, ओ हमार संगवारी चुल्ली गाँव गे रिहिस हे, ओला गाँव जाना पसंद नहीं, लेकिन अभी गे रिहिस हे, एक दो हफ्ता रही के आथे, वहाँ दे अब्बड़ अउ शर्मावत हे। शाम हो गए है, आज के दिन कैसे कटिस, मोला एकदम एकदम असकट लागिस हे, बहुत कंझट लागिस आज तो। तो अभी शाम हो गए है, तो मैं मंगाए अभी सरसों के तेल, काबर कि कल बाल धोना है ना, तो ऑयलिंग करना है पहली, तो सरसों के तेल बाल के लिए अच्छा रहथे, तो सरसों के तेल लगाथों मैं हा। तो बहुत सारा काम है, बर्तन वर्तन धोना है, तो आप मन ला मिलहूँ थोड़ा देर बाद, बर्तन वर्तन साफ कर लेती हूँ। हो, आप मन तो जानते हो कि जब माँ ह घर में नहीं रहे, गाँव आ जा रहिथे, सबके बात है भाई, काकरो भी माँ गाँव आ जा रहिथे, तो माँ ह काम करथे तो ठीक, अउ जब खुद करबे तो उही काम ह बड़ ज़्यादा लागथे। तो आज मोला दिन भर एक तो असकट लागिस हे, ऊपर से मोला एके झन बर खाना बनाना, तो खाना तो नहीं बना, लेकिन अभी बनाहूँ। अउ दिन के जो काम रहिस हे, झाड़ू, बर्तन, पोछा, सब करे में एकदम असकट लाग गे। तो अभी कपड़ा ही रहा ना बाचे छे, तो चलो वहू काम ला कर लेथों, तहन ले आप मन ला मिलहूँ। शाम हो गए है, दिया बत्ती के बेरा, तो अभी दिया जलाए बर आ गए हूँ मैं देवता रूम में, तो दिया जला लेथों, तहन फुर्सत ले आप मन ला मिलहूँ, ठीक है। त संगवारी हो, सब्बो काम बूता ला करके मैं अभी खाली हो गे हूँ। बर्तन मांज डले, पोछा, झाड़ू अउ कपड़ा भी घिरी कर डले, दिया भी जला के पूरा काम खत्म करके मैं हो गे हूँ रेडी। तो संगवारी हो, मैं सोचे आप मन ले थोड़ा बतिया लेथों, आप मन ले थोड़ा गोठ बात कर लेथों, खाली हों ता। तो संगवारी, आप मन बहुत पूछत रथो ना कि मैं कौन से क्लास में हूँ, कतना पढ़थों, कहाँ पढ़थों, कौन से कॉलेज में पढ़थों। तो बता देथों एक बार, एक ठो वीडियो में बता रहे हूँ, लेकिन एमा फिर से एक बार वो बता देथों। मैं अभी बीकॉम फाइनल ईयर में हूँ संगवारी हो, और मैं हा इंचे नयापारा के श्री कुलेश्वर महादेव शासकीय महाविद्यालय, जेला तर्री कॉलेज भी बोलथे, वहीं पढ़थों मैं हा, ठीक है। त अब जान गए ना, अउ अभी पेपर होने वाला है, तो अभी ना हो सकथे कि वीडियो थोड़ा कम आए, काबर कि पेपर के तैयारी भी करना है, तो थोड़ा लेट लेट से वीडियो डाल सकथों। अउ तो ठीक है, अउ का बोलूँ, अभी मैं सोचत रहे हूँ कि का बनाओ, खाना नहीं बनाओ करके, फिर सोचत हूँ पुलाव बना लो का, मोला पुलाव खाए के मन करत हे। अब एके झन बर का साग अउ भात अलग-अलग रांधत रहूँ, तेकर ले पुलाव बना लेथों, ऐसे कहिके सोचत हूँ, तभी हो सके तो पुलाव बनाहूँ, देखथों। ठीक है, तो अभी थोड़ा सा ना होमवर्क करना है मोला। कॉमर्स ले हूँ मैं, बीकॉम फाइनल ईयर में हूँ, बता देथों आप मन ला, कॉमर्स के सब्जेक्ट ले हूँ। तो अभी इनकम टैक्स के थोड़ा तैयारी करना है। हमार पहली पेपर इनकम टैक्स है, जानत तो हो अगर आप मन कॉमर्स वाले हो त। कौन कौन कॉमर्स वाले हो मोला कमेंट में बताहू, कौन कौन जे मन कॉमर्स कौन से ईयर में है वो ला बताहू, ठीक है। तो अभी आप मन ला होमवर्क करे के बाद मिलथे, ठीक है। बन गई है तो चलो थाली में निकाल लेथन, कैसे बने हे तेला देखथन। पुलाव भी बन गे हे, वंदना दीदी घर के चिकन सब्जी। तो पुलाव चिकन खाए म मजा आही, चलो खाथन। संगवारी हो, अभी प्याज काटत रहेंव, तेकर सेती आँख में आंसू आ गे हे मोर। तो संगवारी हो, आज के वीडियो ला बस अतके दूरिहा रखथन। अभी वीडियो कैसे लागिस तेला कमेंट में जरूर बताहू। फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखो रुद्राक्ष घलो आ गे हे, जय जोहार बोले। अरे दूध को निकालना है बाबू। रुद्राक्ष घलो आ गे हे आप मन ला जय जोहार बोले बर। बोल दे बाबू, जय जोहार बोल दे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, देखे बर thank you.